लेकिन वो मैडम पढ़े लिखे रहिस हे, ओला समझ में नहीं आइस का? भाई, वो पढ़े लिखे रहिस हवय, कहाँ ले छत्तीसगढ़ी समझ आय, हैं? हवय छत्तीसगढ़ के, लेकिन वो समझ में नहीं आइस कि कोन टा। सबो संगवारी मन ले यार, संगवारी हो, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। कैसे लगिस सुन के? बढ़िया लगिस ना? बोले में भी बने लगिस हे, सुने में भी बने लगिस हवय। तो संगवारी हो, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया काबर कहिथे? काबर कि यहाँ के संस्कृति, यहाँ के संस्कार, यहाँ के रहन सहन, बोली भाषा, ये सब चीज ह बहुत बढ़िया हे, तभे तो बढ़िया कहिथे। हमर पूर्वज मन ये सब चीज ला अच्छा तरीके से सजो के रखे गे हे, तभे बढ़िया कहिथे। यहाँ के बोली बढ़िया हे, तभे बढ़िया कहिथे। यहाँ के भाषा, यहाँ के रहन सहन, यहाँ के कल्चर, यहाँ के जेन सीधापन, भोला भाला छत्तीसगढ़ के, तभे तो छत्तीसगढ़िया सबले बढ़िया कहिथे। लेकिन कोई कोई हे जेला ये सब चीज से मतलबे नहीं हे। छत्तीसगढ़िया तो हवय, लेकिन ये सब ले बढ़िया से कोई मतलबे नहीं हे। मैं काबर कहत हूँ संगवारी हो, 5 तारीख के मैं अपन गाँव गए, एकदम रियल घटना बतात हूँ जो मैं आँखों देखा हे। मैं बस में गया, बस में तो फुल रहिस हे बस, मैं खाली खड़े रहे हूँ, मैं भर खड़े रहे हूँ, मतलब दो आदमी खड़े रहे। तो मुंगेली के कुछ पहली एक एकदम मतलब बुजुर्ग दाई कहे जाए, है ना, एकदम ममा दाई डोकरी, वो लड़खड़ात लड़खड़ात बस में चढ़ी। बस में चढ़ी तो वो जस्ट वो चढ़ी तो वो पूरा फुल रहे, पहली तो खाली रहिस हे, ओकर बाद फुल हो गए बस। बस पूरा फुल रहिस हे, वो दाई रहिस तेन सिर्फ था सामने में, दुआरी के सामने में ही वो खड़े रहिस हवय, एकदम लड़खड़ात लड़खड़ात, कांपत कांपत। ओकर बाद वो बोलिच एक मैडम ला, पढ़े लिखे मैडम रहिस हे, समझदार रहिस हवय, ओला बोलिच के नोनी, मोला एक कोंटा म बइठन द कहिच, अपन भाषा में, छत्तीसगढ़ी भाषा में, हमर भाषा में। तो एक कोंटा म बइठन द कहिच, लेकिन वो मैडम पढ़े लिखे रहिस हे, ओला समझ में नहीं आइस का? भाई, वो पढ़े लिखे रहिस हवय, कहाँ ले छत्तीसगढ़ी समझ आय, हैं? हवय छत्तीसगढ़ के, लेकिन वो समझ में नहीं आइस कि कोंटा म बइठन द, तो जगह नहीं है, नहीं जगह नहीं है, ऐसे बोल दिया। लेकिन उहिच कना कंडक्टर रहिस हवय, और मोर ख्याल से, मोर अनुमानित से वो एक तो मैनेजर होहय बस के, एक तो बस मालिक हे, उहू रहिस होही कना, लेकिन हे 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 दांत निपोरत रहिस हवय। काबर हाँसिस? एक तो दू कारण में हाँसिस होही, एक तो दाई ला देख के हाँसिस हे, एक तो हमर बोली भाषा जेन छत्तीसगढ़ी में बोलिस हवय, ओला देख के हाँसिस हे, दोनों में से एक हाँसिस हे। ये सब ल देख के मोर जी खौल गिस हवय। तो मोर से रहे नहीं जाइस, कुछ देर रुके, अभे देही ओला सीट, अभे देवाहय, लेकिन नहीं देवाइस ओला सीट। मोर से रहे नहीं गइस भाई, तो मैं बोलेंव कंडक्टर ला, भाई ये सीट देवा, लेकिन वो भी नहीं देवाइस हे। सीट नहीं देवाइस हे तो मैं का करे हूँ, सामने वाले भाई से हाथ जोड़ से निवेदन करे हूँ, भाई कुछ देर जाहय ये दाई हा, कुछ दूर में उतर जाही, तो एला एक तीर में बइठन दे भाई, काबर ये खड़े नहीं हो सकत हे भाई, ब्रेक दाबतीच हो सकत हे वो दरवाजा से बाहर फेंका गे। तो मोर कहे के मतलब ये हे यार, अब आप मन कहत हो, अरे यार रवि, कि ये सब चीज मतलब बोले भर के नहीं भाई, मैं आप मन से ईमानदारी से बतात हूँ, जेकर दिल में छत्तीसगढ़ के प्रति कुछ रही ना, तो वो ये चीज ला नहीं देख सके, ओकर जी खौलहीच। अब आप मन बोलत हो ये अगर तैं बैठे रहिते तैं देते का, लेकिन मैं ईमानदारी से बतात हूँ, अभी तक के जिन मैं बतात हूँ, जब भी मैं गाँव गए हूँ, जब भी आए हूँ, अगर दो आदमी मोर आघू में आ गए और मैं सीट में बैठे हूँ, अगर कोई छोटे बच्चा रखे तेन, या फिर एकदम बुजुर्ग महिला जो खड़ा नहीं हो सके, या बुजुर्ग महिला या बुजुर्ग कोई भी होय, मोर सामने में आ गए तो मैं बिल्कुल हट जाता हूँ। हाँ, अगर मैं बैठे लायक, खड़े लायक हूँ तब तक, अगर मोर तबीयत खराब रही तो बात अलग है। तो संगवारी हो, छत्तीसगढ़िया मन, मतलब छत्तीसगढ़ अइसने ही बढ़िया नहीं होवय, अपन नाम के हे तो कामो करे, है ना। तो मैं हाथ जोड़ से निवेदन हूँ, आप मन जब भी कोई भी वीडियो देखव, 10 झन, पाँच झन, मोरे वीडियो के मतलब नहीं है कि एमन लाइक करो, सब्सक्राइब करो, कुछ भी नहीं कहो, लेकिन भाई हो, हाथ जोड़ से निवेदन है, ये सिचुएशन आथे तो आप मन बिल्कुल मदद करे करो, है ना। जहाँ भी रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो, हंसत रहो, हमार बोली भाषा ला बगराते रहो, और ऐसे कोई भी मददगार करते रहो। जय हो संगवारी।